विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे। ধন্যবাদ সকলকে। এরপর আমরা অতিথিদের অনুরোধ করব আপনারা অনুগ্রহ করে মঞ্চের উপরে আসুন। আমরা মাঠের মধ্যে রেফারি এবং খেলোয়াড় ছাড়া আর কেউ থাকবেন না।